ملي، شهيدن جا سر ملن، ڪارو لباس ملي. سجاد روئي چئي ٿو، امان ڪارو لباس ڇو؟ روئي چئي ٿي، ٻچڙا مديني کان اٺاويهين رجب قافلو هليو، هر ڪوئي چئي پيو يثرب جي شهزادي ٿي وڃي. ڪربلا کان قيد ٿي هليم، هر ڪوئي چئي پيو قيدڻ ٿي وڃي. اڄ شام مان ڪارو لباس پائي جو ٻاهر هلندم، هر ڪوئي چوندو ڀاء جي ماتمدار ٿي وئي. رڳو ڪارو لباس نه، سجاد ڪميني کي چئو شام ۾ مون کي هڪ گهر خالي ڪرائي ڏي. تو سمجهيو ناهي تڏهن تون هائي نه ڪئي آهي. مجلس جيڪا ويٺا آهيو نه اها پهريان پهريان شام جي ڌرتيء تي ڀاء جي مجلس ان ڀيڻ پڙهي آ روئڻ وارو جنهن 70 قدم تي ڀاء کي اکين سان ڪسندي ڏٺو آ. سائين ٿي فرمائي مان شام جي زمين تي ڀاء جي عزاداري ڪندم. پاڻ مجلس پڙهندم، ماتم ڪري دنيا کي ڏسي ويندم ته حسين کان وڏو مظلوم ڪوئي ڪونهي. بشير مهاري ملي، اهو لفظ به تنهنجي روئڻ جو آ. سجاد فرمائي ٿو، امان! بشير جي توهان کي ڪيئن خبر پئي؟ روئي چئي ٿي، سجاد! جڏهن کان شام آئي هان، پهرين پيشي هي ڪميني جي دربار ۾، اهو بشير ئي ته هيو جيڪو ڇنڪار به ڪري پيو، هيٺ منهن ڪري، اکيون بند ڪري، روئي روئي به چوندو پيو وڃي، علي جي ڌيء ڀاء سان گڏ ڪربلا ۾ ڪسي وڃي ها. بي غيرت جي دربار ۾ سائڻ تنهنجي جتي به نه اچي ها. سجاد بشير مومن آ. سجاد جيڏي مهل جو اچي مطالبا پيش ٿو ڪري، بي غيرت چئي ٿو قيدي پٽ حسين جا، جيڪو مليو سو ڏيندم، ڇو ته قاتل هڪ جڳهه جا ڪونهن. جيڪو نه مليو ته ان جي قيمت ڏيندم. حاجن سائين تان سيد آهيو، جيڏي مهل بي حيا چئي ٿو نه جيڪو نه مليو ته ان جي قيمت ڏيندم، سجاد جي وري رت وڌي چئي ٿو بي غيرت منهنجي بابي جي آڱر جي قيمت تون ڇا ڏيندين؟ منهنجي سڪينه جي چماٽن جي قيمت تون ڇا ڏيندين؟ منهنجي پڦين جي چادرن جي قيمت تون ڇا ڏيندين؟ گهڻو رنو ڇڏيم مضمون. سائڻ فرمائي ٿي سجاد! منهنجو آخري مطالبو اهو آ، چويس جيسين تائين حسين جي قميص موٽائي نه ڏيندين، اسان شام مان قدم نه کڻنداسين. آيو ته روئڻ آ نه، اڄ ڏينهن روئڻ جو آ. سيدن جا مڪاڻي آ، بي غيرت دل ۾ خيال ڪيو، شايد ڪائي وڏي قيمتي. تون سمجهندو آ توکي طاقت ئي ناهي جو حسين جو غم پچائي سگهين. انهن جي غم ۾ ته پٿر ئي روئي ويا. چئي ٿو وڏي قيمتي قميص هوندي جو جنت جي سردار جي قميص. ماڏي ڏسو جيڪي روئڻ آيا آهيو، جيئن جو شبير جي قميص گهرايائين. دربار ۾ جو کوليائين ڏٺئين اها جڳهه جڳهه نه هئي جاتي تيرن جا نشان نه هيا، نيزن جا نشان نه هيا. سجاد ڏي قميص وڌائي چئي ٿو قيدي هن قميص لاء تنهنجي پڦين ايڏو مطالبو ڪيو آ. پڙها نه. سجاد روئي چئي ٿو بي حيا اها قميص کڻي وڃي ناني جي. क़ब्र ते रखंदासीं, रोई रोई चवंदासीं नाना हुसैन तनायो अथई, उनजी कमीस खणी आया है नाना, पहिरियां कमीस ते तीरनि जा निशान ॾिस, जॾहिं कमीस जो इहो हाल आहे त हुसैन जे बदन जो हाल छा हूंदो। आख़िरी मुतालबो मञरायो अली जे धीउ, टे महमल वठी सजाद करबला मां थी मोटी आयो मदीने जे ॿाहिरां। घर वञी सोचजां त दीन बचाइण लाइ अली जे धीउ जो केॾो ख़र्च लॻो, 53, 56 या 57 जेके बि पढ़िया वेंदा आहिनि, बचाए त टे मोटी। 12 बीबियूं था चवनि, पर जॾहिं मोटी आयूं त सजाद हर हर पियो चवे, चाचा हनफिया सुञाण हिननि में तुंहिंजी भेण ज़ैनब खे। टे महमल मोटाए सजाद मोटी आयो मदीने जे ॿाहिरां, जेके रोवण न अचे भले हेठि मुंहुं करे वे। सजाद फरमाए थो, अम्मा टे रस्ता था निकिरनि, हिकु घरनि ॾे, ॿियो अम्मा ज़हरा जे क़बर ॾे, टियों नाने नबीअ जे रोज़े ॾे। अम्मा जाॾे चवे त महारी महार ओॾे मोड़े। ज़ैनब रोई जदी सजाद पहिरियों नाने जे रोज़े ते हल, जंहिंजी शरीयत बचाइण लाइ मां सभु कुझु लुटाए आई आहियां। टे महमल वठी सजाद जीअं जो नाने जे रोज़े ते आयो आहियां, तुंहिंजे अज़ादारी जो कसम आहे, बीबिन उठनि जे वेहण जो इंतज़ारु न कयो, ज़ैनब बीठल उठ तां ईअं लथी जीअं अब्बास बिन बादुन जे लथो हो। आस्तीनूं मथे करे नाने जे दरवाज़े जे चौखट में हीअं हथ विझी पहिरियों जुमिलो थी चवे, नाना क़ैदिन धी जो सलाम। मां लख दफ़ा पढ़ां, बाहूं छो था ॿधो, मां न करां। ॿियो जुमिलो थी चवे, नाना उथी सुञाण त सही, जीअं वई हुयमि मदीने मां, छा मां उहे मोटी आई आहियां। टियों जुमिलो थी चवे, ओ नबी अंजा नबी नाना, काई ॿी शाम हुजे त बि ज़ैनब हाज़िर। मातम करणु तुंहिंजे मज़हब में इबादत आहे। नाना मुबारक हुजई, दीन त बची वई, लेकिन नाना धियूं बाज़ारूं ॾिसी आयो अथई। रोवंदियूं ज़हरा जूं धीअर ऐं नुहर जीअं नाने जे रोज़े में अंदरि दाख़िल थियूं, जेके अञा ताईं न आयो। नबी जे क़बर जे चौधारी ज़हरा जूं धीअर थियूं रोवनि, अली जी बे औलाद नियाणी। वरी ॿुधो, वरी ॿुधो, अली जी बे औलाद धी जनाब कुलसूम नाने जे क़बर ते मुंहुं रखी वैण अहिड़ो कयो आहे जो मदीनो हलियो आहे। रोई रोई चए थी, नाना अब्बास खां बाद जागी जागी असांजी नज़र घटिजी वई आहे। नाना गाज़ीअ खां बाद जागी जागी वो असांजी दीद घटिजी वई आहे। सादा जा मुखाणी नाने जे क़बर ते ज़ैनब हिकु वैण कयो आहे, जो सम्झई त घर बि रोवंदे वञी। ज़हरा जी दी रोई जदी नाना ओ नाना मुखां बाज़ारूं विसरी वेंदियूं, नाना मुखां दरबारूं भुलिजी वेंदियूं, नाना मुखां पत्थर बि विसरी वेंदा, लेकिन नाना हिकु मंज़र मां अहिड़ो ॾिसी आई आहियां जेको ज़ैनब खां क़बर में बि न विसरंदो। धीअ कहिड़ो मंज़र ॾिठो अथई, अली जी धीउ रोई चए थी नाना अशिमर जालिसुन अला सदरिही, नाना हे बेहया उते चढ़ी वेठो जाते सकीना सुम्हंदी हुई। रोवण अचई त ज़िंदा ईअं न रो। नाना हे बेग़ैरत उते चढ़ी वेठो जाते तूं बोसा ॾींदे ही। रोई चए थी नाना कोई जो मुसाफ़िर सफ़र ते वेंदो आहे जॾहिं मोटंदो आहे त पोयनि जे लाइ कुझु तोहफ़ा आणींदो आहे। नाना मां बि तुंहिंजे लाइ शाम मां हिकु तोहफ़ो कंदो आहे। धीअ कहिड़ो तोहफ़ो? रोई चए थी बुरके मां भौजी उहा तीरन वारी कमीस कढियईं, जीअं नाने जे क़बर ते रखियईं या नबी जी क़बर हलण लॻी आहे। रोई चए थी नाना कमीस ॾिसी क़बर थी हलई, ओ नाना मां त ज़रबूं ॻणींदी रही आहियां, क़ातिल ख़ंजर पियो हणे, मां रोई पई चवांसि हया कर, हिते न इहा मुंहिंजे नाने जे चुमण जी जाइ आहे। आख़िरी रिवायत दुआ। रोई चए थी सजाद नाने खां मोकिलायमि दाह ॾिनमि, हाणे अम्मा ज़हरा जे क़बर ते वठी हल। हिकिड़ो मिंट, जेके नियाणियुनि जा पीअर वेठा आहियो, भेनरुनि जा भाइर वेठा आहियो, सादात ग़ैर सादात, नियाणी केॾी बि ॾुखी हुजे न क़ुरान खणायो, सभु ॾुख नाने खे न ॿुधाईंदी आहे, भाइरनि खां बि लिकाईंदी आहे। लेकिन अज़ादार जॾीं महिल धीउ माउ सां अकेलाईअ में मिले, माउ खे धीउ सभु ॾुख ॿुधाईंदी आहे। क़ुरान मुंहिंजे मथे ते रखो, उलमा था चवनि जॾीं महिल ज़ैनब जन्नतुल बक़ी माउ ज़हरा जे क़बर ते आई, न अली जी धीउ बीठी न ज़ैनब वेठी, जीअं माउ जे क़बर ते आई ज़ैनब माउ जे क़बर ते मुंहुं भर किरी वई। रोई चए थी अम्मा मुंहिंजी ॾुखी अम्मा, मौला तव्हांजो दाऊं क़बरे ज़हरा ते पुॼाए। अम्मा तोखे हिकु ताज़ियानो लॻो हो, बाबे जी क़बर वेझी हुई, दाह त ॾिनई, अम्मा ॾिस मां बाज़ारुनि में केॾा ताज़ियाना झलिया आहिनि। बाहूं छो था ॿधो, मौला जवानी बख़्शे ॾे। सिर जो पुरसो कयो, सिर जो अली जे धीउ जो सिर ज़ख़्मी हुयो। नामा तोखे हिकु ताज़ियानो लॻो, बाबे जी क़बर वेझी हुई, दाह त ॾिनई, अम्मा मां बाज़ारुनि में ताज़ियाना झले आई आहियां। रोई चए थी अम्मा बेशक दरबार तूं बि वई, मां बि दरबारूं ॾिसी आई आहियां, लेकिन अम्मा तुंहिंजे मुंहिंजे वञण में वॾो फ़र्क़ु आहे। रोई चए थी अम्मा तूं शरा साहबिन जी दरबार वई, अम्मा शराबिन जी दरबार। जीअं रो था न वेठा जवान जेकी वेठा आहियो, हथ ॿधी थो चवांई भुलिजी कॾहिं तूं शराब जे वेझो न वञिजांइ, इन करे जो ही यज़ीद ऐं यज़ीदुनि जो अमल आहे। शराब उहा बेहद बेहया शइ आहे, कमीना शराब पिया पीअनि, सकीना कॾहिं पेर मथे पई खणे, कॾहिं हेठि पई रखे, हर हर पई चवे ओ मुंहिंजे बाबे जा पगदार, हे कॾहिं। ڏاڏا थींदा मां बीह बीह थकिजी। अखियूं साफ़ करे ख़ानदान ज़हरा ते बुलंद तरीन।